आइए सज्जनों, किस तरह से बताया दादा ने इस रागणी के माध्यम से, बिल्कुल सच्ची बात बताई। सन 20वीं सदी की रागणी और सन 21वीं सदी का हवाला दे दिया कवि ने। के बताया? सज्जनों बताया, हे रै सदी 20वीं जाए पाछे, लोगो इसा जमाना आवेगा। कह्या कि सदी 20वीं जाए पाछे इसा जमाना आवेगा, ए रै इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। ए रै इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। सदी 20वीं हो जाए पाछे, इसा जमाना आवेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। बहुत अच्छे। ओ भाई, ओ। सज्जनों, कहना चाहूंगा, बार बार तालियां नहीं बजवाऊंगा। अगर बात ठोस लगे और अच्छी लगे तो बीच बीच में तालियां जरूर बजाया करो आप। पहली बात में कवि ने बताया कि कैसे कैसे कानून होंगे इस देश के अंदर, इस समाज के अंदर। पहली बात के अंदर कवि ने बताया, हे रै नए नए, हाँ, नए नए कानून आज के, नए नए कानून आज के, रूल पुराणे हो जांगे। घर घर के मां चले मुकदमा, चौकी थाणे हो जांगे। गांव बसेंगे पाणी के मां, गांव बसेंगे पाणी के मां, लोप ठिकाणे हो जांगे। दूध दही का सपना होगा, ये मोती दाणे हो जांगे। दूध दही का सपना होगा, मोती दाणे हो जांगे। हे रै घास फूस और सब्जी खा के रै, हे रै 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 रै। भाई घास फूस और सब्जी खा के यो माणस गुजर चलावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस नै माणस खावेगा। बहुत अच्छे। और सज्जनों, कैसे हालात हो जाएंगे 21वीं सदी के अंदर, कवि ने बताया। हे रै दुनिया के हालात बदल के, दुनिया के हालात बदल के, इतने खस्ते हो जाएंगे, कट कट लोग मरेंगे, घर घर फौजी दस्ते हो जाएंगे। जीटी रोड के ऊपर नीचे दो दो रस्ते हो जाएंगे। गऊ भैंस महंगी हो जाएंगी, ये माणस सस्ते हो जाएंगे। गऊ भैंस महंगी हो जाएंगी, माणस सस्ते हो जाएंगे। ये रे मुर्दा माणस भी क्या करेगा रे, ए रे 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 रे। दया की सजनो, जीते जी तो बहुत दूर। इस कलयुग के अंदर ऐसे हालात बन जाएंगे, कवि ने बताया कि मुर्दे आदमी को अग्नि तक नहीं मिलेगी सजनो। ये रे मुर्दा माणस भी क्या करेगा, पर कोई ना चिता जलावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। ये हमारे गुरुजी श्रीमान सुभाष डीपी जी, अभी राव होटल भी खोला नहीं इस रोड पे, राव होटल, क्या नाम है आपका? राव होटल भी चला रहे हैं इस नांगल चौधरी रोड के ऊपर। डीपी साहब 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। बना के, हाँ। और सज्जनों बताया, कवि ने बताया कि पढ़े लिखे भी बहुत होंगे, इंजीनियर भी बहुत होंगे सज्जनों, बड़े बड़े वैज्ञानिक होंगे इस कलयुग के अंदर, लेकिन सज्जनों, सारे के सारे बेरोजगार बताए कवि ने। तीसरी बात के अंदर बताया, ये रे बैंक सिनेमे और कचहरी, बैंक सिनेमे और कचहरी गैर सरकारी हो जाएंगे, ना पैर धरण ने जगह मिले, इतने नर नारी हो जाएंगे। BA MA, BA MA, BA MA पढ़े लिखे ग्रेजुएट भिखारी हो जाएंगे। पंछी की तरियां माणस लोगो गगन बिहारी हो जाएंगे। पंछी की तरियां माणस गगन बिहारी हो जाएंगे। पंछी की तरियां माणस मेरा गगन बिहारी हो जाएंगे। भाई मोड़ बांध के चांद लोक में रे, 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 रे। भाई मोड़ बांध के चांद लोक में यो छोरा ब्यावण जावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। इतनी खलखट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। ओ भाई बने रहो। हमारे बड़े भाई साहब, आप ये पूरा प्रोग्राम एनडीजे म्यूजिक कंपनी के माध्यम से सुन सकेंगे नेट के ऊपर। ये हमारे बड़े भाई साहब जितेंद्र जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं और हमारे बड़े भाई साहब प्रदीप मान जी, मान म्यूजिक कंपनी के डायरेक्टर, वो भी बैठे हैं, वो भी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। भाई साहब का बार बार धन्यवाद, धन्यवाद। हाँ। अंतिम चौथी बात के अंदर बिल्कुल सच्चाई लिख दी आज के जमाने की कवि ने। कह्या कि ऐसी कोई जगह नहीं मिलेगी जहां पर इंसान की बसाशत ना हो। सजनों, चौथी बात के अंदर तोड़ कर दिया। हे रे जंगल और पहाड़ों में, जंगल और पहाड़ों में हर जगह बसाशत हो जागी। दम घुटने से माणस की, दम घुटने से माणस की बेखोट हिरासत हो जागी। देश बटेगा टुकड़ों में, देश बटेगा टुकड़ों में, हर जिला रियासत हो जागी। धर्म कर्म सब खू जांगे, बदनाम सियासत हो जागी। धर्म कर्म सब खू जांगे, बदनाम सियासत हो जागी। ज्ञानी राम सब लीडर होंगे रे, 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 रे। भाई ज्ञानी राम सब लीडर होंगे, फिर कोई ना वर्कर पावेगा। इतनी खलकट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। इतनी खलकट बढ़ जागी, माणस ने माणस खावेगा। सदी 20वीं जाए।